कोर कमांडर्स कॉन्फ्रेंस उम्मीद जाहिर कई है अफगानिस्तान की असरयता बॉर्डर मैनेजमेंट कदम ख्याँ अफगानिस्तान मां उम्मीद है अमन दुश्मन को जगह न डींद आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा की सदारत कोर कमांडर्स कॉन्फ्रेंस में आलमी इलाकू सिक्रटी सूरत हाल कोर विचार किया

आई एस पी आर मुजबिब कुर कमांडर्स कॉन्फ्रेंस में उम्मीद ज़ाहिर कई वई त अफ़ग़ा जी सरज़मीन पाकिस्तान जे ख़िलाफ़ु इस्तेमालु न कई वेंदी पाकिस्तान उभरंदड़ इलाक़ाई सिक्योरिटी सूरत हाल जी रोशनी में असराइता बॉडर मैनेजमेंट क़दम खयां कॉन्फ्रेंस में चयो त अफ़ग़ानिस्तान मां बि उम्मीद आहे त अमन दुश्मन खे का बि जॻहि न ॾींदो कॉन्फ्रेंस में ख़ैबर पख़्तूनख़्वाज़ जे नवनि ज़िलनि बलोचिस्तान जी सूरत हाल जो